संगवारी हो, जो खिचड़ी खात हे ना, बहुत ज्यादा स्वादिष्ट है। मेरा तो दे डाल ले, एक बार भी नहीं देखा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद, अउ आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी है बिहिनिया वाला बेरा, अउ बिहिनिया ले देखो, अभी हमर पारा में आए हवे केस वाला। संगवारी हो, आओ मैं केस वाला दिखात हूँ, केस वाला। संगवारी हो, केस वाला आए हवे। केस वाला आथे त हमर पारा में सकलाना जरूर रहिथे, लेकिन अभी गोदी के सीजन चलत हे ना, त सब गोदी गे हे संगवारी हो, त ज्यादा झन नहीं सकलाए हवे। ए दे, मस्त केस वाला आए हवे। देखो मस्त। गुनिया के लिए क्या ले हम लोग, गुनगुन के लिए क्या ले? छन्नी। मस्त। मैया, ए मम्मी। मस्त। प्लास्टिक के बेचावत रहा, नहीं देखे इसका। प्लास्टिक के है, सोयाबीन बेचावत रहा। अभी ना हमर पारा के मन गोदी गे हे संगवारी हो, वो नोनी दूध डारत हे, नोनी दूध डारत हे। का लेबे? चाबी रिंग ए, ऐसे ऐसे जोड़े वाला हरे रे। जोड़थे, एला बनाथे ऐसे। पूरा फट जाथे ओकर तो एहे मन हा। ढक्कन फटथे अब्बड़ जल्दी। ला। 320 रुपया दे। नहीं। ओकर पैसा नहीं काटा था, एको पैसा नहीं काटा था, सुमन गवाही हम को संजय जी वाला। बस हो गए, ये दे, नहीं काटा था। नहीं काटा था। आखिर तो मांगत मांगत रहे। हाँ, 20 रुपया ओकरा, मैं 300 मांगे नहीं ना। बाबा, जय जोहार। हाँ? जय जोहार कही। हाँ? जय जोहार कहिथे गा। हाँ, कर ले, कर ले। हैं? बने नींद परथे बाबा? हैं? नींद परथे बने? नींद परथे रात कन? ओ, नींद पड़ी। हवा आथे धुन नी आए? हैं? नहीं, वो तो नहीं। पंखा में हवा नहीं आएगा? नहीं लगे, नहीं लगे। त मैं पंखा लगा हूँ तोर बर। त हवा नहीं आएगा पंखा में? आई? नहाबे का? नहाबे का? नहीं, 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 नहीं। दतवन देव? हम नहा ले, मैं नहा ले। दतवन देव? हम ले ले। नहीं, मैं नहाहूँ। नहीं, मैं नहाहूँ बाबा। हम नहा ले, बोल। मैं नहाहूँ, मैं हाँ। आई बाबा। साबुन में नहाबे? नहीं नहास? मैं नहाहूँ बाबा साबुन में। आई। अरे हो, अभी ना गोदी चलत हमर गांव में, तो पूरा पारा के मन हा, जैसे माँ, पापा, पड़ोसिन भौजी अउ आस पड़ोस के भाभी मन पूरा गे हवे गोदी। आज गोदी, मतलब अभी गोदी चलत हे, तो सुबह ले गोदी चल देथे, 9, 9:30 बजे आथे संगवारी हो। ओकर बाद फिर हाजिरी देवाय बर जाथे। तो अभी हमर मन के काम बचे हे संगवारी हो, ओदे पानी बचे हे, पोछा बचे हे, बहारे बस हवं केवल अभी। अबे देखो, एती परे वरे हे, पूरा साफ सफाई करे लगही। अउ देखो, अभी आज हमर घर का रांधे भाभी ह, चलो मैं दिखात हूँ आज के सब्जी ला। संगवारी हो, आज के सब्जी में हे हमर घर अमारी भाजी, खट्टा भाजी। आप मन का कहिथो तेला बताहू कमेंट करके। अउ भात पसे संगवारी हो, एदे अमारी भाजी, खट्टा भाजी हरे आज हमर घर। एमे खाली करही एला, तहन मांजही संगवारी हो, एदे इससे। गुन्ने बेटी ओ। चल गुन्नी, ये देख तो रे, ये दे। चल, मैं कइसे गाना गाथों बेटी, बता। भूखा गेस वो, सुतही ए हा। सुतबे वो। आ, ए दे। ए, ले दो। जय, हाँ, जय करत संगवारी हो, जय जोहार करत हे, जय जोहार, जय जोहार संगवारी हो, नमस्ते कर संगवारी मन ला, एती आ। आना, आना, पाहू, आना, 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 जय जोहार कर दे, नमस्ते करो संगवारी मन ला, ले तो आ मम्मा, बैठ जा, बैठ मत ना, खड़े हो ना, चल जय जोहार कर संगवारी मन ला, जय श्री राम। जी, नमस्ते कर, नमस्ते। कैसे करबे नमस्ते? नहीं गोठियास वो। संगवारी हो, गुनगुन अभी नींद में हे, शायद वो सुतही, थोड़ा सा झुलाबे तहान। ओए, नमस्ते करो, नमस्ते। कैसे नमस्ते करबे ले तो? नमस्ते। संगवारी हो, ये लड़की 4 बजे के उठे, दोनों भाई बहिनी मन 4, 4:30, 5 बजे के उठ ले रही, उठात रथे एकदम। मम्मा। ए दे, मम्मा। संगवारी हो, अभी होगे संझा के बेरा, अउ संझा के बेरा होगे त हमन जावत हमर रामायण म, रोज के हमर काम म, अपन कर्म क्षेत्र म संगवारी हो। त अभी ना आगे हमन परसदा में, अउ मैं ह भुला गे संगवारी हो ब्लॉग बनाए बर। तो मैं ह नाना घर आए हों, नाना घर हमन सांबर वांबर खान, ओला दिखाए बर भुला गे संगवारी हो। दिखाए रही तो भैया मन ह ये लाल के रहिस हे। मेरा तो दे डाल ले, एक बार भी नहीं दिखाया भैया। ये देखा भैया। ये देखो, तो अभी हमन ह जाबो रवेली, अउ रवेली से कहाँ जाबो? दतरेंगा। दतरेंगा के बाद हमन ह जाबो आज नरदहा, नरदहा। रायपुर के पास। कर्मा जयंती के शुभ अवसर पर। माता कर्मा जयंती है आज, सब जम्मो संगवारी मन ला, जे मन साहू परिवार से हो, जे मन साहू परिवार से नहीं भी हो, वहू मन ला कर्मा जयंती के बहुत बहुत बधाई। हाँ, बोलो ना। संगवारी हो, हाँ, अउ मैं सुबह कन कहे बर भुला गे रहे हों। कर्मा जयंती है, एक दिन के नहीं रहे ना। हाँ। माता कर्मा जयंती है, कुछ मतलब अपना बहुत दिन के रहते, जेमे कोई भी दिन मनाया जा सकता है ना। हाँ, बोला रोहित भाई ज्यादा जानी का। हाँ, जैसे हमन निषाद वाला ये कभी भी निकाल देथन ना, कलश वाला, उसने वहू मन कभी भी मना सकथे इसे, है ना? चलो संगवारी हो, तो बने रहो आज के ब्लॉग में। आज ना भैया कर्मा वाला गाना गाही, मोला नहीं आय संगवारी हो कर्मा वाला गाना गाए बर, भैया ही गाही, है ना? तो चलो बने रहो आज के ब्लॉग में। आज कर्मा वाला गाना सुनाबो आप मन ला, कर्मा माता वाला। संगवारी हो, ये हरे परसदा के तरिया जी में ना, देखो ढेस निकालत हो दे। ढेस का तरिया? पड़ी तरिया। ढेस निकालत हो दे। तो ओकरे सेती इहाँ मन ढेस नहीं लेवे। सही तो है। इहाँ आबे त ढेसे नहीं ले। ढेस वो तरिया ल निकाल रहे थे ना। ई हरा भरा कई दिखथे। सरपंच के दुकान में सबसे ज्यादा वही वाला चलथे। वासुदेव। अरे भाई देख तू। और दादा। कहाँ है? दादा भाई, ये जलेबी बनी। अच्छा रथे एकर के जलेबी हा। ओ दा, कहाँ है भैया? ए दे खड़े। कहाँ के सर? ओ देख खड़े। भेजे रही ना मोर तरफ। कौन है सर? संगवारी हो, हमन पहुंच गए हावन रामायण स्थल में। रामायण स्थल में देखो, ये नाश्ता करे हन, नाश्ता के बाद चाय, चाय के बाद खिचड़ी। ये देखो खिचड़ी, मतलब आज के दिन के जो करथे ना कर्मा माता हा, भक्त कर्मा माता खिचड़ी खवाए रहिस, तो खिचड़ी ही प्रसाद बांटथे संगवारी। तो ये देखो खिचड़ी मस्त है, खिचड़ी कर जय। संगवारी हो, जो खिचड़ी खाथे ना, बहुत ज्यादा स्वादिष्ट है, एकदम अच्छा लगत है। कौन कौन खा लो? का हो गया भैया? कुछ नहीं। हाँ? कुछ नहीं हो। मूंग दाल भी डला है, चावल डला है, और ना एम लौंग इलायची मस्त कई लगत है, तेल वेल में बघारे है। संगवारी हो। आरती हो आरती, रामायण जी की आरती। आरती हो आरती, रामायण जी की आरती। रामायण जी की आरती, रामायण जी की आरती। रामायण जी की आरती हो, पापियों को तारती। आरती हो आरती, रामायण जी की आरती। राधा की जय। जय जय सीताराम। अवध बिहारी धनुषधारी सुंदर जोड़ी मंगलकारी, चरण कमल के बलिहारी, आवो राम तपोवन हरि। ब्रह्म गौरी कांचन, वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम, वाल्मीकि तरणम समुद्र तरणम लंकापुरी दाहनम, पश्चात रावण कुंभकर्ण हरणम, एकादशी रामायणम। धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गौ माता की जय हो। प्रेम से बोलो हर हर महादेव की जय। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शांति, शांति, शांति। त संगवारी हो, आखिरी में होइसे हमर मन के बिदाई। बिदाई होए के बाद हमन सब झन खाना पीना खाए हो, खाना पीना खाए हो, तेला तो मैं नहीं दिखा पाए हो संगवारी हो। तो आज के वीडियो ला इही कर एंड करथन, मिलथन आप मन ला दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय श्री राम।